नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी आदिमा शक्ति की जय। सती सामकी माई की जय। पेली तो विनंती रे तुना सेवा भो। मन रे रो बोल। पेली तो विनंती रे तुना सेवा भो। हाक मारू रे यारो सेवा भो। भजन छोडन ताणी घणे दन वेगे। भजन काय वतरा जमेनी, पण एकांदी बोलन ताणी देखूचू। महाराज तो पुरे आध्यात्मिक भजन बोले लागो, भजन मार पुरे ध्यान बुलागे। म भजन बोलो आध्यात्मिक वते लोकू मारे हुडियांग भजन्याच कोनी थांबो देख। म गर्वेती कोनी केरो बेन। म पाच पाच चान्स भजन बोलो। अन भजन आध्यात्मिक बोलो, भजनेरो प्रश्नेर उत्तर जागे पच देतो तो। म कोडो कोनी दिनो बेन। म भजनेम कोडो कोनी नाको। बीज आदिमा शक्ती कोनी लाई। अन ई भजन म फक्त एक दी शब्द केवाळो छू तमेन। ई पुरो काई कोनी होतो, ई पुरो जळथळ वेतो। कत पाषाण, कत झाड, कत पाड काई कोनी होतो बेनी। ई आदिमा शक्ती सृष्टी निर्माण कीदी छ। अरे भगवान कत पडो तो वरो केनी ठिकाणो छ। हम काई बोल रे छा, काई कर रे छा, काई हमेन वरो विचार कोनी। जरा ये वरल परल गुलकुरी वाचेरो छोड दोन, भागवतेर कथा सांभळो, अन जे मनक्यान प्रॉपर भागवत कळतो ये, तो वो भागवतेम यार माहिती लाभच। ई वरपर माहिती लाभेल बेना, ई एक विषय असो छ, एके विषय 10 विषय कर मेले छ। ये विषय गणित वेगळीच बेनी। जे मनक्यान भागवत प्रॉपर माहिती वे, तोच वो भागवतेम येर कथा कळच। असोच भेन येरो खेळ, नतरी भजन वेगळी छी। कारण हमारो, ए भजने बद्दल हमारो उल्हास, मार मासारो छोरा वर्षामती 101 रुपया दे मायचं, धन्यवाद। भजनेर गाथा अलग छ, भजनेर दिशा वेगळी छ, पण भजन बोलेर एक कथा वेगळी छ ना। भजनेर रूप वेगळी छ, हम भजन कोनी गा रे, हम गीत गाते इंडरे, हमेन भजनच कळो कोणतीर तो काई के हम। कोनी काई काई महाराज रच बा, वर विषय रे नी, जेन माहिती ज कोण कच, पण म भजन बोलो आध्यात्मिक। गुरु उरिये मानी स्वर्गे माईच उत्तम महाराज। 4-4 तास रात भरो बेसते ते बैकटेन। भजन छोड भजन। दोयेन बैकटेन बेसते ते एकी जागे पर मारे घर। जन मन कळो आध्यात्मिक काईच जको। भजन वेगळीच वे ना। हा, मारो भाई बंडू राठोड, ओरे सामुती 51 रुपया दे मायचं, धन्यवाद। करणच कच भजनेर विषय वेगळीच, भजनेर गाथा अलगच, भजनेर शाखा वेगळीच भेन। करणच काई केरच याडी बाप जलमेन लायच, आपण काई करेरच, फक्त वतराज घाला अन वतराज विषय पुर्या संपाना का। हा, ये माई भलो भले राचो कोणतरी वे बेन। निकळ गेस भजन्या मेळ कोण लागो, मेळ कोनी? लागो। ए माना बाळो गाळे रे की माता ता। ए साधु बाळो गाळे रे की माता ता। माना बाळो गाळे रे की माता ता। ए माना बाळो गाळे रे की माता ता। साधु बाळो गाळे रे की माता। संत के, पशु का होत बनैया, नर का कुछ न होय। हा। हमेन भजन करा कळो संत ज्ञानेश्वर माऊलीन, संत तुकोबारायन, इन्नेन भजन कळो। हा। ई मनक्या गणेती मनक्या देव बणच बेन। हा। घणो अवघड छ बेन भजन छी, भजन, हा, भजन जमवतोच भजन छ, नतर मनक्यान भजन भक्षण करले जावच बेन ई। हा। हाई कळीची आहे ऊ, जन मेळ लागे, जन मेळ लागे। एक मनक्यारो ऊ देव वेना। गण गोतो नाम देना माना बाळो। साधु बणरा गाळे। देख नाम देवा उतरेना। करती दो की माता माना बाळो। साधु बणरा गाळे। हो, नामदेव महाराज भक्तीच किदो भेन। हा। भक्त संतन से पूछे भगवान कहाँ है? हा। ओतरा बोलो, हमेन ये काई भगो? हम कत रोजडा दबारे छा, हमार कुण सोयाबीन खारोच, हमार काई नुकसान वेरीच, हमार ऊपर ध्यान छ। हमारो भगवान को काई हमेन देव बणाय रे। देव बणे सारू मनक्यान एक किम्मत करणू लागे छ, किम्मत करणू लागे। करण महाराज वन कच भेन भजन। याडी बाप लाये जलमेन काई किदो काम। याडी बाप लाये जलमेन काई किदो काम रा। याडी बाप लाये जलमेन काई किदो काम। याडी बाप लाये जलमेन काई किदो काम। ए याडी बाप लाये जलमेन काई किदो काम। याडी बाप लाये जलमेन काई किदो काम। नवमीला नव दन रे ना। पेटे माई तो नवा गना। ओरो फेडो काई उपकार काई किदो काम। याडी बाप लाये जलमेन काई किदो काम। नवमीला नव दन रे ना। पेटे माई तो नवा गना। नंगारा। ओरो फेडो काई उपकार काई किदो काम। याडी बाप लाये जलमेन काई किदो काम। हा, अरे तो आवडा कष्ट वेलाती लायस। तू कररोची काई, कररोची काई, वागरोची काई। वर उपकारेर जाणे। हम याडी बाप, याडी बाप केरे छा। याडी बाप, याडी बापच केते हिंडरे छा। जन देव बणच रे। आई बाप दोन्ही जीवासी मारावे, चरण वंदावे बायकाचे, भावाचे लग्न बहिणीशी लावावे, तरी पावावे मोक्षपद. महाराज। ब्राह्मणाच्या दारी गायीची छिंदावे, आराधना करावे गाढवाचे. तुका म्हणे दिसे प्रिय तरी दैवी कासे त्याला घडे. घडच, पण घडायवाळो लागच भेन। वा, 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 वा। पण हमेन वातच कळी कोनी, तो हमेन करा काई केला। मालके बात करो यारो, शब्द कुण हात पाव, एक शब्द से अमृत बने, एक शब्द से बने घाव। घाव बण जावच भेन। घाव बनत घाव। ए शब्देर आस, ए शब्देर तलवारी बी ये जावच। ए शब्देती मिठोपणेती मनक्या एक तर जावच बी भेन। मुकाबला छेनी। राम नाम, राम नामेती लोकुर उद्धार वेगोच। वा, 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 वा। वो विचारच हमेन कळो कोनती, तो हमेन भजन करा कळे वाळो, भजन करा कळे वाळो। भजन्या बकम छ, भजन्याच एकच बोलन छ लगेच। एक फेरी तर निकळा असं। पण म एक भजन बोलन ताणी अन मार कार्यक्रमेन विराम करू नाकू छु। का की भजन बोलतो आज खूप, पण हमारी एक दी भजन्या रेगेच वेजी। जरा 10-10 मिनिटेर बरोबर टाइम करन ताणी उंदुरी बी बोलायलाच हम। करनच काई केरच। ए सब भरीच, ए मेळावा बेटो, ए भोजाला एक कथा गोच, ए सब भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। सब भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। ए सभा भरीच। ए मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। सभा भरीच। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। ए फोन लगावो न फोन लागेनी। ए काती उचलो न टावर छेनी। ए सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। ए फोन लगावो न फोन लागेनी। ए काती उचलो न टावर छेनी। ए सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। ए सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। ए दी बेटा तीन बेटी रे ना। आसो बेटो ओरो परिवार। ए सभा भरीच। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। ए दी बेटा तीन बेटी रे ना। ए आसो तो ओरो परिवार। ए सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। मनक्यान मोत आवच भेना। मनक्या काई काई नमुनार मनक्या मररेच, काई देखरेच न तम। हा। मार मासार मोतेसर मोत आणो म्हणजे तमेन काई पाचन दसन मनक्या माई आयनी भेनी। ए 1500 मनक्या माई असे मनक्यान मोत आवच। भाग्यवान मनक्यार मोतेन ई गत रच भेना। हा। आज गत रच भेन महाराजी, शास्त्र कच भेन ये वाते ना। हा। पुण्य लागच हो ना, लारेर पुण्यही चावच, वर काहीतरी विचार, सद्विचार चावच, करन असे मनक्यान ई मोत आवच भेन ई। भजने हमार बकम भजने भजन बोल गए। मोत आणो म्हणजे, ई मोत म्हणजे काई काई मनक्यान लाभच, हजारेक मनक्यान एक मनक्यान लाभच। नतर मनक्या काई मिना छो मिना काई बाजे घडलणू, न घरेर मनक्यान दोष, न केरी विचार, न केरी आचार, उ बाजे पडर बेट बेटा शेणगाम। ये विचारेर मनक्यान हानु रेनी भेन। एक काहीतरी 1000 मनक्यान, असे मनक्यान, एके मनक्यान मोत आवच। हा, ये विचार लागे, ये विचार लागे। सभा भरीच। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। ए 15 जण वेगे ओना। कती कायनी मंडपेमा। ए सभा भरीच। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। सभा भरीच रे। मेळावा बेटो, भोजाला एक कथा गोच। हो, सद्गुरुनाथ महाराज की जय।